छो गोर टीव्ही चॅनल। जय सेवालाल गोर भाइयो, गोर टीव्ही चॅनल पर आपणो सेरो आवभगत छ। देखते रो गोर टीव्ही चॅनल। गोरूर महाराज याडी भेनेऊन दर्शनेन गे। काई गोरूर महाराज याडी भेनेऊरे हातेरो खाणो खायेन गे। येरोच अर्थ की समाजे माई याडी भेनेऊन उपेक्षित आणि तुच्छतारे भावनाती ये महाराज लोक देखेन लगे। येच उपेक्षित याडी भेनेऊन सन्मान वणान दे सारू नायक बापू संदेश भिया गोशिकवाडी पाचवी दळे कार्यकर्ता रात दन मेहनत करताणी ये पूरी भारतेरे याडी भेनेऊन गोळा करताणी ये गराशा गडेरे पावन धरती पर वोनुरे हातेती धपकार देन ई आवता काळा घडानार मारे याडी भेनेऊन सन्मान वणान दिने करन म नायक बापू आणि संदेश भियान कोटी कोटी नवळ करताणी ये हरपळीरे मेळे माई मन दिने जो विषय महिला समस्या ये पर मारो विचार मांडेन सुरुवात करूचू। सुरुवाती म मार आंकीती दिटी जको नानकी नानकीशी छोरीऊर भीषण समस्या तमार मुंडा मांडेवाळ छू। मार तांडे माई झुमकी नामे छोरीरो म एक विदारक चित्र दिटी। नींदे माईती उठतेती जो झुमकी काम करच, ऊ दाड़ो आत्मे लगू झुमकीरे हाते मायरो कामच सरेनी। झुमकीर वो रमती रमेर दन, झुमकीर बाल मन, झुमकीर बालपण फुलेर वो दन, पण वो कामे वडीती वोर वो दन कती ना कती सुका जात। ई झुमकी तो कळेच नी, पण वोरे याडी बापेन सद्दा येरो भान रेनी। अशी हजारो लाखो झुमकीर कर्म कहाणी म तमार मुंडा मांडेल छू। घरे माई छोरीन काम लगाणू ये वातेती म सहमत छू, पण अतरा बी कोनी क जसो काई ऊ छोरी तमार घरे माई बटकीच छ। झुमकीते नानक्यासो भाई बी र, पण झुमकीरो भाई झुमकीती अलिप्त। झुमकीरो आणि झुमकीरो भाईरो कतीच आणि काहीच संबंध छेई। झुमकीरे माते मातर घर कामेर प्रचंड मोठ जिम्मेदारी। भांडा घसेवाळ झुमकी, कपडा धोयेवाळ झुमकी, छेई पिल्लान संभाळेवाळ झुमकी, पाणी भरेवाळ झुमकी, ढोरून पाणी घालेवाळ झुमकी। अतरा शे काम करताणी सुद्धा झुमकीन घरे माई आचो खाये पेन कोनी मळ। ओरे भाईरे ठाण जको बोटी, तो एन निव्वळ बाटी। भाई नवे कपडा, तो एन जुने कपडा। भाईरे गिलासेम जको दूध, तो एन निव्वळ जावळ। भाईरे कचोळेम जको लोणी, तो निव्वळ दही। अतरा भेदभाव आणि ई भेदभाव कोण कर? झुमकीर स्वतःर याडी, म्हणजे झुमकीर याडी, झुमकी आणि झुमकीरे भाई माई अतरा भेदभाव कर। छोरीरे बाबतीत का अतरा उपेक्षा? ये कुपोषित झुमकीरो जीवन कना फुलेवाळो छ? ई प्रश्न तमारो सभागृह आणि झुमकीरे याडी बापू। झुमकीन जको कनाई शाळा माई, अभ्यासे माई, ओर कनाई गोडी निर्माणच ही कोनी। आणि ओरे याडी बापेन जको निव्वळ कामेर गोडी। जना काई झुमकी 4-5 साल शाळान गी, ओर अक्षरेती ओळख ही, न ही, ओर वाचतो आयो, आयो कोनी, आणि येती ओरे याडी बापेन सुद्धा काही फरक पडेनी। याडी बापेन तो फरक पडेच नी, पण ओरे शाळारे मास्तरेन सुद्धा येती काहीच फरक पडेनी। कारण झुमकी बी 8 दनेम एक बार शाळा जान शेती शेवटेन बेसेवाळ विद्यार्थी। वत वो तांडेम झुमकीरे बाल मनेन ई समजान केवाळो कोई हेतोच कोनी। क शिकेती काई मत, शिकेर मानेती जगेन शिकाव, अन्याय विरुद्ध लढेन शिकाव। अतरा बोलन म थांबूचू। जय गोर, जय सेवा। आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो रातडे रंगे परे आपण क्लिक करो, बाजूती आयवाळे घंटी परे आपण क्लिक करो, तो आपण सबस्क्राईब हो जायो। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा।